ऋतु राय प्रियंका तिवारी के हो केने लुकाइल बल हेने बहरिया बोलो हेने बोलो राजभोग एने ना होने गोर लागो होने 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 हम ते कनी के सेवक भाई हमारा के दिन भर झाड़ू से मारले सो हेने वो बा दोनों हाथ जोड़ के प्रणाम करतनी ढेर दिन पर भेंट भइल बा बुआ सिंह के जेल जीवन काफी होला। बड़ा सौभाग्य के बात बा कि हमें बड़ा समाज के बीच में उपस्थित भइल बनी ना, ये बड़ी सोचे वाली बात भी है। यह ग्राम पंचायत ईश्वरपुरा में दुर्गा पूजा जाना घरी ना होत रहे हमार बूढ़ बुजुर्ग लोग करत जलन थाकी रहे ना। सुनो ये मजाक वाली बात नहीं है, ये सीरियसली बात भी है। तो हम आता हरे दो चार गो लइका हमारा जोड़ा पारी के हमारा उम्र के खींच के लेनी जाई जाओ जलन तो दुर्गा पूजा तरह के यहाँ जुले होला। दुर्गा माई का आशीर्वाद बन जे ईश्वरपुरा के नाव लियाला साहबाद के बाद बहरियो पूरा भारत में तहरा चलते अब हमारा पुरनिया के चलते भाव उनके नाती बेटा है बुआ सिंह के चलते नायका में हम तनी मनी का हाँ तो कुल मिला जुला के ठीके ठकवा इधर तर हमार शेरे बिहार आइल सुमित सिंह बा जानतर ई अपना हम कुल भैयवन से मिलवा दिहल चाहतनी। कियारा में बगसर में पटना के मतलब बिहार के राजधानी समाप्त हो जाए पटना तक कोनो सरकारी संस्था से हमारा पंचायते के ना समस्त बिहार के कोनो काम पड़ी तो हमारा भैया के हाथ ना डॉक्टर बल्लू कि फ्री में इलाज हुई रे भाई हाथ जोड़ के विनती करतनी हमरा के एक बार याद करे के वैसा कोनो काम पड़े तो। लेकिन लोग जो होते नहीं जानते कि बुआ सिंह जेलवा में से हम ऑनलाइन रहिले एनी टाइम हमरा के केहू रोक सकता रे भाई। अब कोनो ऐसा भारत के जेल बनल बा जे बुआ सिंह के कैद कर सको जेलवा में से और रेस हो जाइले जनता के सेवा कइले जनता के काम कइले जानो ना भाई। तो ऐसा कुल सेवा कइल बलो ई फायदा उठावे के बा कौना दिन खातिर रहिलो हमारा माई के ऑपरेशन करावे के बा पेडिस के हो भैयावा के फलना चीज के डॉक्टरी में काम पड़ल बा ई काहे खातिर आइल बने ऐजा हमारा डीजीपी साहेब आइल बनी हमारा डीएसपी साहेब आइल बनी लेकिन हमारा है डॉक्टर साहब बाबा के नहीं केहू हटुए एगो हमार प्रिय भाई बनी मोहन सिंह सिनेमा हॉलारा माफिया काथी के माफिया गुंडागर्दी है अंडबंड के ना जनता के सेवा के माफिया मोहन सिंह सिनेमा हॉल के मालिक के नाम से पेट्रोल पंप के मालिक के नाम से बिजनेसमैन के मालिक के नाम से व्यवसायिक के नाम से जाना जला उनकर चार चांद लगावल है पंकज सिंह उनके लड़का हमारे प्रिय दोस्त हैं ते भाई हम ए खती माई के हाथ में थमले बनी तार लोग बता दे कि गोल रोजाता आई बना खुशी को कोड़ा प्रियंका तिवारी ऋतु राय आज प्रोग्राम दी है कल के बाद से भेंट कर रही हैं यूट्यूब सोशल मीडिया पर दिन याद करके सोच जीव गिर जीव घरे कल से 2 रुपया के काम बा तो आगे नाम बा रुपये में सब गुण बा ठीक नु तई फ्री के फायदा उठावे के बा लोग बोलावले बनी महारथी होलो बिहार के डॉक्टर के नाती बेटा होलो तो हम तहरा लोग के सेवा खातिर लोग के सेवा के लिए बनी जे हमारा गांव पंचायत के कहियो काम पड़ते डॉक्टर साहब के लइका नाती बेटा लोग सेवा करी हो समझ में होतन यही खातिर कइले बनी आ तहन लोग तो हमार दिल के धड़कन हो बेसी का कहे के बा केकर फरमाइश भाई बताओ लो खुशी कंकल के ओई है अभी लेकिन है अहो बाउंसर लोग तो हम लोग मने जनता के हटावेला तक आज जनता रे गुंडा हवा का अब बुआ सिंह नेता विधायक के जनता बाउंसर सब लोग के हटावेले अभी तारा पते नहीं है। हमारा धर्मेंद्र भाई के चिन्ह तरह की ना एगो नया में चमकल बना लॉरेंस बिश्नोई तो डी कंपनी के नाम से भारत जनल हुए हमारे भाई हटुए छोटे सरकार धर्मेंद्र सिंह कहाला धर्मेंद्र जादव हमनी के भारत के कोनो जेल नहीं खींचे छोड़े रे भाई काहे खाती अपना खाती एको गीत आज नहीं खे भाई करे तो उनका कहा केस बिया आहो बीच में पड़ गइले आ उचित अनुचित के फैसला करे के बड़े भाई तो बुआ सिंह उचित के फैसला करे में
अनुचित के करे वाला बटुए तो मंत्री बटुए बुआ सिंह तो मुखिए हमें तो ये दब नहीं सोचे लेवे कि हम मारी ले जे ना दौड़ा के नु कि थाना फाड़ी ले 2 किलोमीटर ले दौड़ल जाला। लेकिन हम तहनी के भाई सेवा में तहनी के बॉल तार लोग कपड़ा पे खाली हमारा हाथवा रही नु तो हम पाकिस्तान के आगे लगा देव कालू ठीक नु। एगो हमरा प्रिय पांडे जी आइल माने चिन्हा तर लोग ना मेरे भैया हमार भाई है कलकत्ता से लेके हरियाणा से लेके बोकारो झरिया धनबाद तक बिजनेस मेरे भाई इतना अपना नेटवर्क बनाया है क्या अनाउंस करते हैं और ऐलान भी करते हैं कि जिसको भी मेरे भाइयों को प्राइवेट संस्था में नौकरी करने की जरूरत पड़ती है तो हमको याद किया जाए। हम आपके सेवा में अपना जवानी कुर्बान किए हैं। हमारे पास ऐसे ऐसे बिल्डर और जीएम और कंपनी के मालिक हैं कि मैंने अपने पंचायत के विधानसभा क्षेत्र के समस्त अपने क्षेत्रवासियों को अपने संपर्कियों को संस्था और व्यवस्था और ड्यूटी दिलवा सकता हूँ। याद करना है हमको। लेकिन आप लोगों का सोच कुछ और है, हम समझ रहे हैं। खुशी कंकड़, अरे कंकड़े से हो जाई, कंकड़े से ना हो जाई। कंकड़ के ऋतु रह के खुशी है कंकड़ के बोला देता ना। एगो हमारो बड़ भैया आइल बड़े आए आए हमनी से तो रोजे भेंट है ना वो गया ए कृष्णा जी है ना वो एगो हमार बड़ी पेरुआ भतीजा है ना रे का कहत रे बोल तो तीनों के नचैबे ना। खुशी कंकड़ के एगो गाना होता तुए पारंपरिक गाना होई अहिले के नहीं खे तारा लोग के आनंद खातिर हम प्रोग्राम कइले बनी। हमरा जग के पूर्णाहुति रहल है लेकिन हमर देवता हवलो, हमर पूंजी हवलो, हमर पाटा हवलो आ पीट पाट के नहु से आइले तो ओकर घाटा हवलो। हमरा के संभाल के चले के बा बरकरार तहनी ये लोग के बोले होइले खाली फील्ड में कहले लोग कि बुआ भैया जय हो तो बुआ भैया 3 कोस कहले कि जय हो। हाँ ली है उसी कंकड़ के बोल दी कि चश्मा लगा के हम सम लगाता रह। हेलो मेरे बड़े भाई जो देखने में तो कड़ा लगता है लेकिन अंदर से नारियल की पानी की तरह मुलायम है, श्री बुआ भैया के लिए ताली बजा करके स्वागत करिए। और खुशी कक्कड़ जी आप आइए, सिंगल आपका एक गीत होगा, ओकरा बाद एगो गीत खुशी जी के दुगो होई, ओकरा बाद 3 गोला होई, तीनों लोग के। तो पहले हई मार दी कि चश्मा लगा के हैंडसम लगाता रहा। अब